तो जय जोहार संगवारी हो, आप मन देख सकत हा, ये जो है मोर बेटा है, एकर नाम है योगी, और ये योगी के चाचा इधर है, देख सकत हा, ओकर काका है योगी के, और योगी के बुआ वहाँ बैठे से मधु कथे, और ये एकर नाम आकांक्षा है, और इधर ये हमर काकी, हमर छत्तीसगढ़ी में काकी कथन, और ये एकर घर है, बहुत ही सुंदर प्यारा सा घर बनाइन हे मन, और बहुत ही अच्छा घर है। यहाँ ठंड नहीं लगे, अभी ठंड के सीजन में जो है ना, एकदम गर्मी लगत है मोला तो यहाँ। और जब भी जैसे ही गर्मी आही यहाँ, ठंड आ जाथे यहाँ। और देखत है ये घर ला, और इधर ये आकाश, का करत हस आकाश? लिखत। हाँ, ये है 11वीं पढ़थे अभी, 11वीं क्लास में है ना? और देखथन, वो खाना लेके आथे। इति जो है खाना अभी खात हे रे। का सब्जी है? हैं? अकरा। अकरा बने हे आज। हमर है ना, जैसे बात है अकरा कथन, नहीं तो अंडा सब्जी का, हैं? हाँ। तो अंडा सब्जी खात हन हमन, अउ ओला आधा आधा चानी करके खात हन, काबर कि ना घर के पारल मुर्गी रहिस, चार पांच ठे पैर रहिस, अब होथन सात झे आदमी, त आधा आधा टुका बांट के खात हन गा हमन। हैं, ओमे हम साय देहन आलू, अब आलू हम साय हन ना, त अउ धरेच मीठा आथे ओहर ना। तो ये मन जो है, एकर इहाँ अंडा होथे, घर में ही अंडा के उत्पादन होवत हे। देसी मुर्गा है, देसी मुर्गी है। बॉयलर वाले नहीं खान गा हम, बॉयलर अंडा। हाँ। और इधर आप लोग देख सकते हैं, अभी जो है अंधेला हो गया है और बच्चे लोग भी पढ़ाई कर रहे हैं। और घर के दादी ले दिखात हूँ आप मन ला, वीडियो में बने रहिहा। ये हमर दादी भी खाना खात हे, देख सकत हा, अंधेला है तो दिखाई नहीं देता। और ठीक है दोस्तों, तो इस प्रकार की वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करके रखना, और मिलेंगे, तब तक के लिए धन्यवाद, गुड नाइट।